यादव चिंता करीला पटीदार बाड़न भाई आवा एगो बड़ा हला तो और हमरे बड़के भैया रमरजाए से त्रिलोकी नाथ यादव भी आगिल बानी। कोनो गीत बड़ी पुरान गीत बा मास्टर संकेत कही रहलन पटना से बैदा बोलाई दा पटना से बैदा बोलाई दा नजर आ गई गईया देखल कहीं नहीं लेकिन कबीर जी लिखा था नहीं अब वही गाड़ी में बैठे रही नहीं जोखन कबीर जी लिखली नहीं बाबा बहु रहवा महान हो बाबा बहु रहवा महान हो जे के जाने जहनवा जे कर होला पूजनवा बाबा बहु रहवा महान हो ए बाबा के बाबा बहु रहवा महान हो जेकर होला पूजनवा पावन पुनीत बाटे पावन पुनीत बाटे सुंदर स्थानवा आवे हजार लोग करे दर्शनवा आवे हजार लोग दुनिया करत बजय जकार हो लोगवा करेला गुणगान हो जकर होला पूजनवा लोगवा करेला बढ़िया लगा था ना तो बढ़िया लगा था तो तनी सा ताली बजा दो हमरे लिए नहीं ई बाबा के नाम पर बाबा के नाम पर देखो तनी केकर श्रद्धा बा केकर मन में उद्गार बा वाह बहुत बहुत धन्यवाद। कैसे बाबा के महिमा बहुत बाटे भारी आज इतना लोग आइल हुवन इतना कमिटी में जितना लोग हुवन जितना यहाँ उपस्थित हुवन सब करे ऊपर बाबा का कृपा हो। और ये भोजपुरी संगीत
YouTube चैनल की ओर से हमारे विजय भैया भोजपुरी संगीत YouTube चैनल सब करबा देखा तनी के अपन अपन परिचय बोलवावे वाला दू जनी तागिलन, लेकिन सबकरा चैनल में सुपर फास्ट अगर कोई का बात तो विजय भाई का 20,000 और 1.5 लाख में बड़ा दूरी का फासला है। हमारे विजय भैया भोजपुरी संगीत की ओर से पंखुड़ियों में उठा हुआ स्नेह 100 रुपया दे के सम्मान के लिए बहुत बहुत धन्यवाद। और ये अंडा बाबा के महिमा बहुत बाटे भारी, पूजा जके रोज रोज करे नर नारी, पूजा जके रोज रोज धन्य हो कृपा निधान हो, धन्य हो कृपा निधान हो, जाके पूजे चरण में धन्य हो कृपा कर होला पूजन में। इतना लोग बैठल हुवन कवि जी संकेत करतरन सम्मानित जोखन कवि जी अपने कलम से कैसे करे कृपा से, करे कृपा से सजल बाटे नगरिया, करे अभिनंदन बंदन फूल फूलवरिया, करे अभिनंदन बंदन पूरा होला सब कर अरमान हो, पूरा होला सब कर अरमान हो, चक्कर होला पूजनमा बाबा के चरण बड़ी प्यारी हो। आज विश्वास डिगल हो हमरे संजय भैया जितने भी कमेटी के मेंबर हैं, जितने भी यहाँ लोग हैं, श्रद्धा सुमन हो अर्पित हो, ये अपने मन में उद्गार लेके आल हो लोग। भोजपुरी आदाब म्यूजिक कोर्स से ये पंखुड़ियों मुथा हुआ स्नेह 50 रुपया दे के सम्मान के लिए कोटि कोटि नमन कहे के बका। करे कृपा से खुश बात नगरिया, करे अभिनंदन बंदन फूल फूल बरिया, पूरा होला सब कर अरमान हो, पूरा होला सब कर अरमान हो, चक्कर होला पूजनमा के करा परबा कभी जी दर्शाओ तड़न कैसे अरे लाल जी मौर्य अध्यक्ष जी के बाटे बलिहारी, संजय भैया भैया ने ही बाबा के पुजारी, संजय भैया भैया ने ही
के कर सम्मान हो। कितना हम करी गुणगान हो, जकर होला पूजनमा, जकर होला पूजनमा। संजय भाई आखिरी बंद में खानदान का परिचय हो किसे? पत्तु अक्षय प्रकाशी पुल्लु सुख नंदन, रंजित रवीना रम दयाल कर बंदन, रंजित रवीना रम दयाल कर। मुई से अजय प्रधान जी प्रधानपति के द्वारा ये पुनः पंखुड़ियों गुथा हुआ स्नेह 100 रुपया